चल दे, अब्बड़ अकन भाटा पताल टोर डारे, कोन कोन गाँव जाँव बेचे ल कहत हँव गा। काय करन? कइसे गा? बिहना ले अब्बड़ अकन भाटा पताल टोर डारे हँव गा, कोन गाँव ल जाँव बेचे ल, अइसे कहत हँव। ए तीर तखार म कोन कोन गाँव म बजार होथे गा? ए भइया, नइ सुनस गा? का होगे वो? कोन कोन गाँव म बजार होथे तीर तखार म? डोंगरी पाली, लिंजी पथरा, केरामुड़ा, कुर्रू पाली, कतकी गझारबंद। अई त बजार के जात ले मुंधियार हो जाही, तइसे लागथे गा। बजार के जात ले मुंधियार हो जाही? हाँ। काबर मुंधियार होही वो? अई दिन डूब गे त कइहाँ गा। हाँ, त कइसे करबे? एक काम करथँव गा, गाँव गाँव म बेचे ल जाहूँ त बेचाही धन नहीं? काबर नहीं बेचाही वो? सब्जी के कोन ला जरूरत नहीं रहिथे मा? सब्जी के सब झन ला जरूरत रहिथे, है नहीं? हाँ। हाँ, देख ना भइया, बिहना ले टोर डारे हँव, भाटा हे, पताल हे, गोभी हे गा। अच्छा। हाँ, अउ घर म आने काम रहिसे ना, ओकरे पाय के नइ बेचे गे हँव। हाँ, हाँ। लेट हो गे हे, है नहीं? त जाथँव गाँव म बेचहूँ ना, बिल्कुल बेचा जाही गा। हो सकत हे लिंजी पथरा म बजार होथे त उहाँ घलो बेचा जाही। बजार भी होथे अउ सरस्वती माता के पूजा भी होथे। अई पूजा होथे त जरूर बेचा जाही गा उहाँ गा। 5 दिन के पूजा हे पगली। 5 दिन के? हाँ। अच्छा, त बिल्कुल बेचा जाही गा। बरोबर सगा पहुना मन आए हे। लेकिन सस्ता लगाबे भाई, पटेल बस्ती हे, नहीं तो नहीं लगे। हाँ, सस्ता लगा देहूँ, बजार म 20 रुपया हवे ना, हाँ। त मैं 15 रुपया म दे देहूँ, 5 रुपया कम म। हाँ, सस्ता लगाबे त तोर कहीं जिनिस नहीं बाँचे। हाँ, त बेचा जाही, है नहीं? हाँ। ले जाथँव त गा। ले भाटा ले, पताल ले, गोभी ले, बंदी ले। ले गा, सस्ता लगा देहूँ, मार के नहीं जाना था। ए भाटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भाटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। जइसे एकर मन के भाही मरारी, साग भाजी तोरे आनी बानी। सस्ता हे। जइसे एकर मन के भाही मरारी, साग भाजी तोरे आनी बानी। भाटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। भाटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा, का लेबे कुंदरू करेला हे। ले भाटा ले, पताल ले, गोभी ले। ले सस्ता लगा दे भाई, बात से 15 रुपये किलो। ताजा हे, गोलिंदा गोलिंदा भाटा हे। पताल हे, गोभी हे, बंदी हे। भाटा रमकेलिया लगाहूँ 1.25 रुपया, 8 आना पउवा ये परही चुटिया। फूल गोभी बंदी नवल गोभी गोल, कतका म देबे मलोन म बोल। तैं मलोन म मांगथस गा, मलोन म नइ देवँव मेंहा। लेना हे तोला त किलो तराजू म तउल के ले ले। कइसे वो? मैं मलोन म नइ देवँव गा, तोला लेना हे ना, त किलो तराजू म तउल के ले ले। तोला देना हे ना, त मलोन म दे दे। मैं मलोन म नइ देवँव गा, काबर बतावँव? सब्जी कमाए म बड़ मेहनत लागथे। अच्छा। हाँ। तो का चीज हर फोकट में होथे? त बोले गा, अउ आने चीज म ना अतका कन मेहनत नइ लागे, जतका सब्जी म अतका मेहनत लागथे। ओमा खातू कचरा ल डाले लागही, ओमा बंद कचरा ल निकाले लागही, ओमा पानी पलोए लागथे, बड़ मेहनत लागथे गा। तोला लेना हे त किलो तराजू म तउल के ले ले। अरे फोकट म कहीं नइ मिले, जानत हस नहीं। नहीं। तोला देना हे ना त मलवन म दे दे। मैं नइ देवँव मलवन म। दे। जमो ला लेके जाबो। आई? नहीं, त मलवन म नहीं, किलो तराजू म तउल के नइ लस। तोला नइ देना हे मलवन म। नहीं ले, मोला नहीं देना हे। तो वो दूसरे पारा ला चल दे। काबर दूसर पारा म जाहूँ? मोर रोज पारा में झन बैठते हैं। मोर रोज के ग्राहक हे इहाँ। सब ए बइठे ते मन सब मोर ग्राहक हे। मैं रोज आथँव धन नहीं गा, चिन्हे धन नहीं। मैं रोजे आथँव बेचे ला। ओकरे पाय के तो मैं सस्ता लगा दे हँव गा। अच्छा। भाटा रमकेलिया लगाहूँ 1.25 रुपया, 8 आना पउवा ये परही चुचुटिया। लहा हे तोर मुनगा मरारी। ये दाई कइसे हो जाथे गा? लहा अभी सब्जी ल देखेच नहीं हे तें हा, अब अइलाहा हे मुनगा ल कहिथस। हई, मुनगा अइलाहा रहितिस त मैं बेचे ल थोरे आतेंव। अउ करेला ला, करवा करेला हे त, करेला ह कइसे मीठ मीठ लागही? अरे पिछले बार आए रहे त जतका कड़हा कड़हा ल दे दे रहे। कइसे, कइसे गोठियाथस गा? कभू मैं कड़हा ल बेचे नहीं आंव ईमान से। अच्छा। तोला लेना हे ना? हाँ। त मैं सस्ता लगा देहूँ, ईमान से ले ले। सस्ता में देबे? हाँ, ले ले गा, ईमान से। अउ कतको झन लेगोइया होही जा। अउ सबे झन लेथे, 1 किलो के जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो लेथे गा। ओ दे रहे तेर तो अभी बचे हे हमर घर में थोड़ा सा और। बचे हे? हाँ, त लेन त बचे हे त अउ ले ले गा, दू चार दिन अउ चल दिही। ए भांटा मिर्चा अउ धनिया पताल ले ले गा। अउ धनिया पताल ले ले गा। का लेबे कुंदरू करेला हे। हे भैया, भैया। काय गा? सब बाजार जाबो। बाजार? हाँ। मैं यहाँ नहीं जाऊँ भाई। चल जाबो गा। अरे भाई, मोर खुद गांव में बाजार होथे, मैं काला बाजार जाऊँ? बाजार जाबे? हाँ। त नहीं जा? नहीं जाऊँगा। अउ बजरहा मन किसे? बजरहा मन चल दे हे गा। कतका बेर के गा? आधा घंटा हो गे। आधा घंटा? हाँ। वाह, मैं अकेला हो जाहाँ का गा? नहीं, रास्ता में संगवारी मिल जाही ना गा। आज मिल जाही तो? हाँ। हाँ, हाँ। अरे, अरे भैया। ओए। तेहर बीड़ी ल पियत हस, बढ़िया करत हस जी। हाँ। अब मुंह के अंदर काबर खुसार देत हस? ओकर जगह में हे। अब मुंह भीतर जगह हे। हाँ। तो जीभ तो जर जाही गा। ओहर काबर जाही गा? अच्छा। वाह, कैसे जाही भैया? अरे। त तैं नहीं जास? मैं नहीं जाऊँ भैया। त मैं जात हूँ। हाँ। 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 अउ बाजार काबर जात हस, जानत हस? काबर जात हस? देख, बिहने ले कमाए बर जाबे। हाँ। अउ 12 बजे घर में कमा के आबे। हाँ। ढंग से तोला खाना मिलही, नहीं मिलही, तो तोला अच्छा लगही गा? नहीं लगे गा। देख, मैं 12 बजे कमा के आए हूँ, अउ मोर घर के वाली हर, हाँ। अउ चटनी मढ़ा दिस हे खाए बर। अच्छा। हाँ, तो चटनी में खाबे। अउ चटनी में कैसे खाबे भाई? खाबे। मोला दबाथस का जी? नहीं, तोला कहत हों गा, खाबे का? चटनी में कैसे खाबे भाई? खाबे। वाह। ए, खाबे का कहत हों गा? चटनी में कैसे खाबे? हाँ, तो हाँ, वो मैं के 12 बजे कमा के आए, मोला चटनी में देथस खाए बर, खाना खवाही का कहे? हाँ, तो घर में रांध के राख दे हस, मढ़ा दे हस, तो रांध तांध के दो। तोर ऊपर भड़क गे। भड़क गे भाई। अच्छा। त मोला रिस नहीं लागिस। रिस नहीं लागिस? नहीं, रिस लागिस गा। हाँ, वैसे कहना तो भाई। आज जात हूँ बाजार, 15 दिन के खर्चा इकट्ठा लाने हूँ। 15 दिन के खर्चा? हाँ, अब मढ़ा के रांध रांध के देत रही। अरे भाई, तेहर कहीं साग सब्जी लाबे तो एक हफ्ता नहीं जाए। एक हफ्ता नहीं जाए। काय साग लानबे तो 15 दिन जाही? काहर 15 दिन जाही गा? ओहर जाही गा? काहर? भांटा हर। भांटा हर? हाँ। हाँ, सुखड़ी सुखड़ा करके। हाँ, खोइला खोइली करके। हाँ, चल दिही। तो ओला सोच के जात हूँ। अच्छा, भांटा लानहूँ कहिके जात हस? हाँ, तब मैं चलंव। हाँ, ले ते चल भैया। ते आज नहीं जास का? हाँ, मैं नहीं जाऊँ जी। ले चल भाई, चल। ले चल। ये हाय रे, हाय रे आमा डारे मारे, हाय रे, हाय रे आमा डारे मारे, कोयली बोलथे रे आमा डारे मारे, कोयली बोलथे गा आमा डारे मारे। चल दिस का गा? ले भांटा ले, पताल ले, कम से कम बोहनी तो कर ले वो। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले। इला कथे गा, जेला भगवान दे ले छप्पर फाड़ के देथे, हैं? अउ 2 किलोमीटर थके बर काबर जांव? अब मोला लेना हे भांटा, अब भांटा सामने आ गे, एकरे भांटा ला नइ लिहूं। अई, ले दीदी मन ईमान से सस्ता लगा दे यार, बजार ले सस्ता लगा दे तुमन। उही मरारिन तांव वो, रोज दिन बेचे ला आथंव, कइसे नइ चिन्हत हे कथंव। ले भांटा ले, पताल ले, गोभी ले, बंधी ले। ए! हे! ए! कइसे दबात हस? कइसे दबात हंव? हाँ? मसक के दबात हंव। कइसे गोठियात हस गा? ए, नहीं, सरफासी गोठियात हंव हेरबे। काय कहत हस? का करत हस? का करत हंव? अच्छा। हाँ। तोर आँखी नइ हे? मोर आँखी? हाँ? मोर आँखी नइ हे। नइ हे। ये नइ देखत हस? नहीं वा, नहीं गा, त मैं भांटा बेचे ल जात हंव, नइ देखत हस? भांटा? हाँ। भांटा बेचे बर? भांटा बेचे ल जात हंव। अब मैं कहाँ जात हंव जानत हस? त तैं कहाँ जात हस, त मैं कइसे जानहूँ? भांटा ले बर। भांटा ले ल जात हस? हाँ। अई। तैं जात हस बेचे बर? हाँ। मैं जात हंव ले बर। हाँ। तोर भांटा ल मोला दे। हाँ। तोर भांटा बेचा जाही, महूँ भांटा पा जाहूँ। हाँ। तहूँ घर जाबे, महूँ घर जाहूँ, दे। कस गा? कस गा, मैं पाना धरे हंव गा। पइसा नइ कहत हंव। हाँ? तैं 1 किलो लेबे धन 2 किलो लेबे। हाँ। अई? हाँ। अउ इहाँ 15-20 किलो धरे हंव, त ए जगह कइसे दहूँ तोला? के किलो धरे हस? 15-20 किलो धरे हंव। 15-20 किलो? हाँ। ए, कम हो गे। मैं अउ जादा लिहूँ कहत रहेंव। अउ जादा ले रहिते? हाँ। तभो ले कतका कन ले रहिते? 7.5 किलो। ये दाई, रातो 7.5 किलो जादा हे, धन 15 किलो जादा हे। अब बता ना भला। लेबे सही गा? हाँ। ईमान से लेबे? हाँ, मांस ला नइ लेंव, भांटा लिहूँ। ईमान से रेंग रेंग के सरी गोड़ हाथ पिरा गे, लिहूँ कहत हे। हाँ। एला दे देथंव, कतेक बेर रेंगत रइहूँ। सही लेबे ना? लिहूँ तो कहत हंव। हाँ, दे एती आ, दे एती आ। हाँ, एती आ। हाँ, ले। ले उतार। उतार? हाँ। कोन उतारही? तैं ह उतार ना गा। तैं उतार। मोला उतार कथे, मैं उतारथंव। तैं चघाय हस, तैं उतार। मोला उतार कथे। मैं काकर उतारे हंव, कब उतारे? ए, तोर दिमाग खराब हे। काय? काला उतार कहत हस? काला उतारे बर ए? ए मुड़ी म भांटा ल बोहे धमेला म, तेला उतार कहत हंव। ओ, भांटा ल उतारे बर ए? तैं काय समझत हस? ए, मैं ओ कछु ल उतारे बर कहत हंव। ले। हाय। ले उतार ना गा। ले कति ले धरंव? ए, कइसे दिमाग के आदमी हे कथंव? अब बताबे त तो। नहीं गा, अतका बड़ धमेला के मुहड़ा नइ दिखत हे। ओ मुहड़ा ला? हाँ, मुहड़ा ल धर। ए धमेला के? हाँ, ले। अब्बड़ वजन हे देख। अइसे? हाँ, ले। ए दाई, ए दाई, मोर हाथ चपकत हे। त तोर हाथ ला खुचा ना। धराही तेल मैं का करिहूँ? ले, ले, देख के ये उतार। ले। हाँ, ले चल। ए, बने वजन हे का वो? ए दादा, मर जाबे रे, अइसे मैं, अइसे मर जाबे रे, बाबा रे। कइसे करथस गा? कइसे? रातो गा, तोर मुड़ ल मोर मुड़ म काबर ढेस देथस? ढेसा गे? हाँ? ढेसाय थोड़ी हे वो। मिलन होथे, मिलन। दाई, ईमान से कोई भी आदमी ल पूछ ले, एक बार जे मोर भांटा ले त दू बार, तीन बार, चार बार, 1 किलो के जगह म 2 किलो, 3 किलो, 4 किलो, रोजे के रोजे आथंव मैं, हाँ, बिहना के टोला गोलो गोलो गोलो। ईमान से कोई भी आदमी पूछ ले, 1 किलो ले गोठिया। तोला बतात हंव का? हाँ, ईमान से कोई भी आदमी ले पूछ ले, 1 किलो के जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो, आई, रोज आथंव मैं, बिहना के गोलो। ले गोठिया। तोला बतात हंव का? कइसे बेचन जाथे? कइसे बेचे जाथे त? इहाँ धमेला ल मढ़ा दे हे, अउ ओती जाके 1 के 3 के, 4 के, 5 के, 6 के लेके करत हे। ईमान से तो कोई भी आदमी ले पूछ ले, एक घांव जे लिस, दू घांव, तीन घांव, चार घांव, पांच घांव, 1 किलो के जगह में 2 किलो, 3 किलो, 4 किलो, 5 किलो। ओइसने बेचथे। कइसे बेचथे त? कोनो आदमी हर वो कुछु ल बेचे बर जाथे, हाँ। सुग्घर सामान ल मढ़ा देथे, चुपचाप बइठे रथे। हाँ, इहाँ ये सामान ल मढ़ा दे, ओती जाके एक खा के तीन खा लेथे, चार खा लेथे, पांच खा लेथे, एक खा के 15 खा। आई, मिही भुला गे रहेंव गा। त? अइसे बइठे रहिथे जी। हाँ। ये तइसने बइठे रहिथे। ले, देख, अभी ऐसे कैसे सूट करे हे? अभी फबिस हे। हाँ, फबिस हे। बेचे, मढ़ा देथे सामान ला, अउ चुपचाप बइठे रथे। हाँ। तहाँ लेवाल मन आके से निहर निहर के देखत रथे। तैं निहर निहर के देखबे धन लेबे? लेगहूँ तो कहत हंव। हाँ, लेबे ना, चल ले। ले उघार। ये दादा, तोर दिमाग खराब हे, काला उघार काय, काय? काला उघार कहत हस? यार पगली हो गिस का गा? हाँ, वो कोनो आदमी कुछु लिही तो बिना देखे लिही। घटका के थोपे बिना उघारे लेबे। अई भांटा ला कहत हस गा? हाँ, नहीं, कछु ला उघारे बर हे। तोपाय हे तेला बिना देखे लेबे। ईमान से ताजा हे, देख ले। ताजा हे? ए, कतका बेर टोरे हस? बिहना कन टोरे हंव गा। 15 दिन रोकना हे मोला। हाँ, चल जाही, चल जाही। रुक जाही ना? हाँ, रुक जाही, चल। हाँ, चल जाही, चल जाही कहथे। कइसे? सब भांटा पोलपोलो हो गे हे। ये कइसे गोठियाथस गा? हाँ? रातो गा। हाँ? मैं बिहना कन टोरे हँव। टोरे हस। पहिली आए हँव सलग पानी। सलग पानी। सलग पानी ले केरा मुड़ा। केरा मुड़ा। केरा मुड़ा ले कुदारी बहारा। कुदारी बहारा। कुदारी बहारा ले इहें आए हँव। ले चार ठा गाँव बुलाए हस। कइसे? कइसे? हाँ, चार ठा गाँव तो बुलाए हँव, हाँ। बुलाए हस? हाँ। उहाँ जात हस, उहाँ जात हस, उहाँ मसक देख रहे, उहाँ मसक देख रहे। सब मसक मसक के पोल पोलो कर दे रे भांटा। तोला लेना हे धन नहीं, तेला बता। लेना हे। लेना हे ना? हाँ, चल, चल, ले। तो किलो तराजू धरे हस? आज किलो तराजू भुला गे हँव गा। हाँ, तो कइसे देबे? ले मलवन में ले ले। मलवन में? हाँ। हाँ, बता, ई सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? सबो भांटा ला। सबो भांटा ला कतक में देबे? सबो ला? महूँ ल कहिथस का गा? ए, त ते भांटा हस। ये ला कहत हँव वो। ई भांटा ला कहत हँव, सबो ला कतक में देबे? सबो ला? सबो ला। ये दे तो तोर अंगरी ह मोला नहान जात हे। ई ला कहत हँव। ले 1000 में दहा। 1000? हाँ। तोला 1500 दिहूँ। हाँ, बन जाही, बन जाही। हाँ, बन जाही, बन जाही। 15 किलो भांटा नहीं हे, 1000 कहत हे। त ले न, मैं 1000 के देहूँ त का होगे? ते कतका कन देबे, तेला बता। तोला 500 दिहूँ। 500 में नहीं बने गा। त कतका में बनही? ले 1000 के हँव त का होगे? 200 छोड़, 800 दिहूँ। कैसो? 800 में दिहूँ। एक बात कहूँ, मैं ज्यादा नहीं गोठियाऊँ। 500 कहे तो का होही, 200 छोड़, 300 दिहूँ। ये दाई, रातो त चढ़त हस धन उतरत हस? तो ज्यादा चढ़े ले गिर के नहीं मरों। त मतलब, ले, 800 के हँव त का होही, 600 रुपया लगाहूँ, चल। 600? हाँ। ले, 50 कम कर। नहीं, अउ नहीं करँव गा। 50 कम कर, वो दे। ले देख, ईमान से तोर घर के तो भांटा हे, दे। देख तो ताजा हे गा। ए दादा रे, दे भांटा दे। एकदम ताजा हे, भगवान कसम, टमाटर। गोलिंदा भांटा हे वो। गोलिंदा भांटा हे। दे, दे, दे। दे, दे। ओतका दे। सरी रेंग रेंग के गोड़ हाथ पिरा गे। मलौन में दे दे ना। हाँ, दे दे। हाँ, ठीक हे। ले जा। देख, अभी 2 किलोमीटर थके बर बजार सोझा मंझे थके ल जा रहे थे, हाँ। हाँ, अउ महूँ जा रहे थे। हाँ, सही बात हे। तोर भांटा बेचा गे नहीं? बेचा गे गा, बेचा गे। अब महूँ भांटा पा गे। पा घले, हाँ। अब तहूँ घर जा, महूँ घर जा। हाँ, बन जाही। हाँ, जा। ले। जा। नहीं हे। ये दाई, अउ पइसा ला। पइसा कतका बेर देबे? पइसा? हाँ? तोला पइसा नहीं देंगे। कतका बेर दे हस? ओहो, इसने मार नहीं खाए रे। बिचारी धंधा वाली, पइसा नहीं दे, बनही गा। हाँ? पइसा, अरे। ए गा, ए! ए! रातो पइसा धरे धन नहीं, धन खजरी धरे। अइसे, अइसे खजवात हस। धरे हँव वो, चिल्हर खोजत हँव, चिल्हर। चिल्हर खोजत हस? हाँ। कतेक के गा? 1000 के। 1000 के? ते देबे? 1000 के? हाँ। मैं 1000 के नोट तो नहीं देखे हँव। नहीं देखे? हाँ। देखबे? ले देखा ना। तो तोर के चिल्हर तो नहीं हे? नहीं हे गा। एक बात कर। कइसे? ते पल पल खाथस? नहीं खावँव गा, लेकिन आज खा लूँ, चल। खाबे? चल दुकान में पल पल लेसबो अउ चिल्हर हो जाही, तहाँ तोला पइसा दूहूँ, चल। दुकान में? हाँ, दुकान में। चल, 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 आ। चल, चल। वो दुकान में चल। ये सस्ती म बेचे वो, ये बस्ती म बेचे ना, ये मस्ती म बेचे वो, बस्ती म बेचे ना। का तो? काहे? कतेक रेंग रेंग के सरी गोड़ हाथ पिरा गे अइसे कहिके, मैं तोला सस्ता म दे दे हँव, त काबर इतरात हस अउ चिल्लात हस? अरे सस्ता म आए होगे, खुश लागत हे ना। त ते सस्ता म देन तेला त अहू मन नी मांगी सुनही त। वाह। त खुश लागत हे त कहि देत हँव। त मन के बात ल मन में रख ना। त मन के बात ल मन में रखबे त पेट ह नी पिराय? पेट ह पिराही। आहो। हाँ, चल, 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 ए चल, चल। सस्ती म बेचे वो भांटा गोल गोल। ए बस्ती म बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती म बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती म बेचे वो भांटा गोल गोल। बेचे, मस्ती मा बेचे, ए बस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, मुहटा मुहटा में बेचे, ए गली मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। बस्ती मा बेचे वो भांटा गोल गोल। भाटा गोल गोल। कनिहा म करधन पहिरे जइसे लहसथे आमा के डार। मुड़े म टुकना भोंके भाटा ले लो कहिके गली में तैं पारे वो गोहार। तोर दिमाग खराब हे? काहे? मुड़ म टुकना ल बोही के गली म गोहार नइ पारहां, त कोन आदमी जानही मरारिन सब्जी बेचे ल आए हे कहिके? आ गोहार पारत हस नहीं। कइसे कहत हंव? तो ऊंचा तो कहत हंव। कइसे कहत हंव? नइ कहत के? कइसे कहत हंव? भाटा ले लो वो, भाटा ले लो वो, नइ कहत हस। त नइ कहिहां त कोन ह जानही? त ओला तो कहत हंव वो। ते काबर बिजरावत हस गा? बिजरात नइ हंव वो। कइसे? आ ना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। आ ना भाटा वाली कहिके कतको बलाथे, टुकना ला उतारी कहिके तोर संग गोठियाथे। निचट घुर घुर के, निचट घुर घुर के देखे अउ पूछे काहे मोर। सस्ती मा बेचे। ए, साले मोर पइसा दे दे। ए मस्ती मा बेचे, ए गली मा बेचे, नइ बेचबो का? ए मली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। मोर पइसा दे दे अब। ए कड़हा कोचरा ला भीतर म राखे, सुघर ला ऊपर में मढ़ाय। ये दाई। लेवइया मन ला बला के गोरी, ते काबर ओकर संग मुस्काय। कइसे आदमी ते हे गा? कोई भी लेवाल ला बला के मैं ओकर संग बने बने जात के नइ गोठियाहूं, त आदमी हे कइसे, एकर मुंह कान के ठीक नइ हे, नइ कहय? नइ कहत हस। कइसे कहत हंव? कइसे कहत हंव? नितका नितका ला दू ठन ऊपर में मढ़ा दे, त कड़हा कोचरा ल भीतर में। अच्छा। अउ मलोन में रितो देथस। त तोला मन नइ आथे त वापस कर चल। मन नइ आवत हे ना तोला? हाँ। हाँ, त चल वापस कर मोर भाटा, चल। अब मोर झोला में आगे, तेला काला वापस करही? त काबर बदनाम करत हस तेहा? कतको चौतरा रहिथे जमो ला बलाथस वो, कोनो ला नितका, कोनो ला कड़हा ला धराथस वो। कोनो पइसा के, कोनो पइसा के पकड़ देथे खोल। सस्ती मा बेचे, ए मस्ती मा बेचे, घुमा घुमा के बेचे, कोलकी कोलकी में बेचे, मुहटा मुहटा में बेचे, बला बला के बेचे, ए गली मा बेचे वो भाटा गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। गली मा बेचे वो भाटा गोल गोल। अउ दुकान में चिल्हर नइ मिले कहाथे। चिल्हर नइ हे कथे? हाँ, हाँ। तेला तो, ते कहाँ रथस ओ? मैं हा? हाँ? मैं तो रहे बा वहाँ बाहर रात रहिथंव गा। हैं? का नाम? हाँ, हाँ, कुदारी बहारा के रहने वाले संकीर्तन भैया के तरफ से हमें 20 रुपया पुरस्कार में दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों साहिबानों का तहे दिल से शुक्रिया अदा करता। कहाँ रहता? मैं रहे बा वहाँ बाहर राज रहिथंव। बाहर राज? हाँ। त तुम्हर बाहर राज अंग भाटा नइ बेचाय? अतकी धुरिया ते भाटा बेचे बर आए हस? अई, मैं ससुरार खटे ल आए हंव गा। खटे बर आए हस? हाँ। कहाँ? ए दे केरामुड़ा। केरामुड़ा? हाँ। अउ बार अंग खटत नइ बनिस? कइसे आदमी हे वो? बुटरू आदमी। नहीं गा, त जेकर किस्मत हे जिहाँ रही तिहाँ त खटही। तो किस्मत ला कोने बताइस? अब एला कोन बताही? केरामुड़ा के मन हमर घर ला देखे ल गे रहिसे। तुम्हर घर ला देखन गे रहिस? हाँ। तोला देखन नइ जाय के? कइसे आदमी ते हे गा? न कतेक देखे ये बात गा। अइसे? त इहाँ मन पसंद होई तहन इहाँ आए हंव मैं। नहीं? हाँ। त उहाँ ले इहाँ बेचे आए? बेचे ल आए हंव। त रातो गा, हैं? ते कोन गाँव रहिथस? मैं कहाँ रहिथंव नइ जानत? नइ जानत हंव। जेवरा, जेवरा। जेवरा रहिथस? हाँ। ये दाई। हाँ, मैं तोर दाई हंव। मोला दाई कथे। देवरथ में जात हंव गा। जेवरा जात हस? हाँ, उहाँ मोर भैया भौजी मन रहिथे। हमर गाँव में? हाँ, ईमान से मैं, बहुत बड़े कदम के पेड़ हवे तुँहर गाँव में। हाँ। है नहीं? हाँ। हाँ, त मैं तो जात हंव उहें गा। बीच गली में हे। बीच गली में हवे ना? देखे हस? हाँ, मैं देखे हंव गा। हाँ, मैं तो तोला नइ देखे हंव। हाँ, त मैं हा कौन काल में जात हंव, एक घांव गा। हाँ, काल काल में जात हस। हाँ, एक एक घांव। हाँ, हाँ। आई? गे रहे को? गे रहे हंव, गे रहे हंव, गे रहे हंव। अच्छा, तो चल, ई तो ई दे, ई दे, हमर गाँव जेवरा ए दे। हाँ। ए दे। उधाले, उधाले। केरामुड़ा सड़क पानी चल, ए दे जेवरा। चल, उधाले चल देबे, पैसा लेत आ जाबे। चल, चल, चल। अब दुकान मिलत नइ हे। अरे चल ना त। अच्छा। चल। ए चल। ले चल ना, आने तक। हाँ। चल, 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 जल्दी। गारी देवत होही गा। आ, कोन हे? मोर सास ह गारी देत होही, कइसे नइ आथे आज? तोर सास गारी दिही? ता। वाह, त चाहा पिए चल देबे ना, वो पैसा लेके चल देबे। ले चल ना त गा। चल, चल। ए टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रे, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू में घूमत रे, आबे रानी कदम छाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, मैं हूँ दीवानी रईपुर वाली। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। आहूँ राजा तोर से मिले बर गा, रस्ता देखत रहिबे संगवारी। मंगल के बाजार हे वो, आई बाजार हे। मोरे गाँव हवे। मंगल के बाजार हे वो, देवरा मोरे गाँव हवे। आबे रानी दिन बजिया म वो, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा दिन बजिया म गा, नदिया तीर कछार हवे। मंगल के बाजार हे वो, देवरा मोरे गाँव हवे। मंगल के बाजार हे वो, देवरा मोरे गाँव हवे। आबे रानी तीन बजिया म, नदिया तीर कछार हवे। आहूँ राजा तीन बजिया म गा, नदिया तीर कछार हवे। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। टूरा दीवाना छत्तीसगढ़ के, आबे रानी मोरे गाँव मा। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम आहूँ बिल्कुल चल। तोरे के पाछू में घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू म घूमत रहिथों, आबे रानी कदम छाँव मा। तोरे के पाछू म